कहीं भी हम जौन अपन नाम करे के बाटे हम अपन नाम कर लेले बनी रोज सबके बीच में। अब हम एकरा से बड़ा चीज़ कइल चाहतनी। पासवान के भी मैटर मात्र बस थोड़ा बहुत 20 तारीख के पहले जितना भी गाना निकाले के हम निकाल लेतानी, छोड़ लेतानी, ओकरा बाद हमनी के फिर धमाका कइल जाई। तब तक ले हम इहे कहम कि रउआ सब अपन प्रेम में कमी मत करी, काहे से कि एगो छोट भाई रउआ सब से विनती करत हटे। रउआ सब के प्रेम पावे खातिर हम 3-3 जगह 4-4 जगह मैनेजर तक बना दिहनी कि रउआ के कोनो भी प्रकार के कमी मत होके जे भी बर्थडे के इनवाइट करत हटे भाई सबके बर्थडे चल जाओ, सब लोग अपन खुशी खुशी बर्थडे मनाओ। सबके हम मने ये तरीका से कइल चाहतनी कि लोग के तनिको दिक्कत फील मत होके के नाम और जिक्र करे नहीं, काहे से कि गाना एगो वाकई में बहुत ही सुंदर माने अब कहल मत जाओ ओकरा में कि का कसर छोड़ल गइल बा, सब कुछ ओरिजिनलिटी ओकरा में चीज कइल बा। BBJM ऑफिशियल पर गाना बा, बड़े भी हमार गार्जियन हमार भाई सुभाष भैया के चैनल बाटे, हालांकि हमरे चैनल बा और भैया के किसी का कॉपी मत कीजिए। अगर कॉपी ही करना है तो आप मैटर ढूंढ ले सकते हैं, मैटर अलग कीजिए, आप मैटर अलग कीजिएगा तो आप चल जाइएगा, कोई दिक्कत नहीं है, मगर ढूंढ लीजिएगा मैटर नहीं किसी का। भोजपुरी का किंग है जी, ऐसा कुछ बात नहीं कि भैया रोज सबका आशीर्वाद बा कि आज तूफान बा।